जम्मो संगवारी मन ला नमस्कार। संगवारी हो, मैं आ गया हूँ फिर से एक अउ नवा वीडियो लेके, जेमा भाई हमन देखने वाला हन हमर छत्तीसगढ़ के नवा नवा सुपरस्टार मन के नवा नवा कॉमेडी वीडियो। तो संगवारी हो, ज्यादा टाइम नहीं लूँ, वीडियो ला बिना देरी करे एक लाइक करके शुरू करथन। ए डोकरा, तोर बर बनाओं का माखुर ला? हाँ, मोरो बर बना ले, चूना कम डालबे। वाह, मैं अच्छा से डारहूँ तब बने लागथे, नसन मोला सिट्ठा सिट्ठा लागथे। अरे मुँह लग चल दी डोकरी। भइगे त मत खा, पूरा फोंगवा हो गे हस। का हे बे? अरे ओकर कनिहा धर लिही रे। चल बाबू, मैं जात हूँ। हैं? कहाँ जात हस रे? दाई, मोर डेना मन बड़े बड़े हो गए वो, अब मैं उड़ानू हो गया हूँ दाई, अब मैं खुला आसमान में उड़ना चाहत हूँ वो। ते अभी उड़ानू नहीं हो हस बेटा, लेकिन एक ठन बात बता, ते जात कहाँ हस? माता श्री, अब वो मैं बस्तर, कांकेर, अबूझमाड़ जंगल, कोंडागांव पूरा घूम के आहूँ दाई, मैं उड़ानू हो गया हूँ दाई। अबे साले पगला, कोन कोन जात हवे? पिताश्री, हमन चार पांच झन संगवारी पूरा उड़ानू हो गए बाबू। वाह रे, ले चल उड़ानू हो गए हो, जाओ। हे माता श्री, मोर एक ठन खतरनाक निवेदन है, अपने पुत्र को धन राशि देने की महान कष्ट करे। ए बेटा महिषासुर, कतना लागत आही तोर बस्तर वाला टूर में? पूरा हम लफाड़ू लफाड़ू टूरा मन 10-10 मिला रहे माता श्री। बेटा भैंसासुर, अभी भी मोर जेब में 10 रुपए रखे मैं हूँ। ए भैंसासुर के बाबू, अपने पुत्र को 10 रुपए प्रदान कीजिए। नहीं माता श्री, वो 10 रुपया नहीं, 10,000 हरे। हैं? वाह, तो मत जा दादा उसने में। बे, चार ठन जीरो वाला बोलथस का? हाँ बाबू, हाँ। देख बेटा, 10,000 खर्चा करे के सेतिन हमन तोला घुमा के लान देबो। तुमन घुमा के लान दू। मजा आत बेटा, चित्रकूट, बैलाडीला, तीरथगढ़, भाई कांकेर घाटी मला देखा था तारे। कहाँ जाबे बेटा? बस्तर कांकेर पुल वाले। नहीं जावा, छोड़वा, ए नहीं, नहीं जावा। हाय धन तो बाँचिस डोकरा हमर 10,000 पैसा हा। 3 साल ले आधा आधा माते नहीं डोकरी, तब 10,000 रुपया नहीं सिराती। का होगे काकी, भारी अर्जेंट में बुलाए हस, का बात हे? चल तो रे दऊ, ये खाता ल चेक करा के आबो, महतारी बंधन पैसा आथे कि नहीं ही, तोर काका कहीं नहीं बताए। ले, ले चल जल्दी आबो, चल, चल, चल। ए भैया, चेक कर तो, मोर महतारी बंधना वाला पैसा आथे कि नहीं तेन ला। एमे 1000 रुपया हर महीना आथे, 5500 रुपया करके निकाल लो जी। ए दादा, मोर खाता हैक होगे का धुनेश? नहीं वो। मोर पैसा ला कोन रोगहा निकालत हे तगा? मैं जानत हूँ कोन रोगहा निकालत तेन ला। चल, बता दे। महतारी वाला पैसा आ गे तइसे लगथे। जा तैं गाड़ी निकालबे, मैं एटीएम ले लेके आता हूँ। डौकी पैसा चोरात हे। ते कैसे सुतथस, उठ ना बे। अरे यार, ते बिहना बिहना मोला चिल्ला के मोर दिमाग खराब मत करे कर तो। अबे दिमाग तो ते मोर खराब करे हस। चाची, ए टुरा के सर ह काली मोला मिले रहा है रोड में। कैसे कथे, नागेश के पढ़ाई लिखाई में चेत नहीं है, अउ खाना छुट्टी होथे तहन भाग जाथे। हाँ रे, तो सर तो मोरे पाछू पड़े रथे, मुंह कान धो धुआ के। कहीं होही तहन नागेश, नागेश। हाँ, काबर नहीं पड़ही, काबर पूरा तरिया के पानी ला त एके ठन मछरी मतलाथे। मोर राम राम के बेरा मोर दिमाग खराब मत कर कर। लल्ली तैयार होगे, जात हूँ हाँ स्कूल। ओ जाही जान दे, मोला एक तबियत खराब है। तबियत खराब लागत छे। हेलो सर, नागेश के तबियत एक कन खराब है, त आज स्कूल नहीं जाए। आज मोला स्कूल घलो जाए नहीं लागे, अउ काल स्कूल में सर मोला गारी तक बल्ले बल्ले, बल्ले बल्ले बल्ले। तबियत खराब है, त कन खिचड़ी बना दे का भैया, एक कन मैं सूप भी ले रहूं। हाँ, बना देथव ना भाई। जल्दी उखान बेटा, एकर पाछू चार ठन अउ हे। माँ कसम भाई, चल ना, मोला स्कूल छोड़ दे।